अस्सलाम वालेकुम। जीअं त नाविल जे बारे में पढ़ंदासीं। नाविल अतालवी ॿोलीअ जो लफ़्ज़ नॉवेला मां निकितल आहे, जंहिं जी माना ॿोलीअ जे एतबार जे लिहाज़ खां लफ़्ज़ी माना जेका आहे नादर या नई ॻाल्हि। नाविल हिकु नसरी किसो आहे जेको में मुकमल ज़िंदगी जे हिसाब सां बयानु कयो आहे, ज़िंदगी जे बारे में बयानु कयो आहे। नाविल जा अंसरनि में कहाणी, प्लॉट, किरदार, मकालमो, असलूब ऐं मौज़ू वग़ैरह शामिल आहिनि। नाविल जो जेको तर्जुमो आहे सिंधी ज़बान जे हिसाब सां, सिंधी ज़बान जे हिसाब सां कहाणी या अफ़साने मां कंदा आहियूं। नाविल में ॿिनि मुख्य ॻाल्हियुनि जी ॾाढी घणी ज़रूरत हूंदी आहे, हिकु आखाणी, ॿी सीरत निगारी। आखाणी कहाणीअ जे बारे में हूंदी आहे ऐं सीरत निगारी जेका उन में किरदार मौजूदु हूंदा आहिनि। उन खां सवाइ कहाणीअ में आयल अदाकारनि जी सीरत निगारी जा तरीक़ा ॿ आहिनि। हिकिड़ो पहिरियों उन आखाणी जेका असां लिखूं था, नाविल लिखूं था, उन में ॿ शयूं मेन आहिनि। हिकु पहिरियों अदाकारनि जी गुफ़्तगू में ज़ाहिर करणु, त उन मां ख़बर पवंदी त कीअं आहे उन्हनि जी अदाकारी, या कहाणी कीअं आहे, अदाकारनि जी जेके किरदार आहिनि उन्हनि जी सीरत निगारी कीअं आहे। उन खां बाद ॿियो मुसनिफ़ जे कलम मां हिकु चङे नाविल में उन जो मुसनिफ़ ऐं अदाकारनि जे वाता, सनम दिली जज़्बात, हलत चलत तां परदो खणी असली रंग में पेश करे थो। हिन जो मक़सदु आहे ईअं त नाविल जेको आहे, जेको मुसनिफ़ लिखे थो उन जे ज़हन में छा थो हले, उहो ॻाल्हि करणु कहिड़ी पेश करणु चाहे थो, कहिड़े मतिलबु हुन में लिखियो अथई, दौर में लिखियो अथई, कहिड़ो दौरु आहे, उन महिल बग़ावत जो दौरु आहे, उन महिल ख़ुशहालीअ जो दौरु आहे, कहिड़े हिसाब सां लिखियलु आहे। जेको नाविल आहे उहो सभ खां सिंधी अदब में अंग्रेज़ी अदब वसीले आयो। सभ खां पहिरियां नाविल रासीलास जो तर्जुमो कयो वियो, जेको मुंशी आधाराम तर्जुमो कयो। ऐं पहिरियों तबाज़ाद नाविल मिर्ज़ा कलीज बेग जो दिलाराम आहे, जेको 1888 में छपियो। 1888 मां इन मां इहो थो ज़ाहिर थिए त हे अंग्रेज़नि जो दौरु आहे। 1843 खां वठी मतिलबु जेको अंग्रेज़नि जी जेका हुकूमत शुरू थी आहे, उन वक़्त खां वठी मतिलबु जेका ही नसर जी जेका सूरत आहे, माना मेन पार्ट आहे नसरी सिंफ़ूं जेके आहिनि तक़रीबन अंग्रेज़नि दौर में आहिनि। नाविलनि जा क़िस्म वाक़ियाती, ड्रामाई, सियासी नाविल, जासूसी नाविल, नफ़्सियाती नाविल, रोमानवी नाविल, किरदारी नाविल, तारीख़ी, इख़लाक़ी नाविल। वाक़ियाती नाविल हिन क़िस्म जे नाविलनि में नाविल निगार सिर्फ़ जेके वाक़ियाती हूंदा आहिनि त उन में कंहिं ख़ासि दिलचस्पी रखंदड़ वाक़िअनि खे उपकार कंदो आहे, जंहिंजी शुरूआति कंहिं नंढे या मामूली किसे सां थींदी आहे, पोइ उन में ॿिया वाक़िआ ॿिया शामिल थींदा आहिनि ऐं किसो मुंझारे जो बि शिकार थींदो आहे। अहिड़ी तरह मसइलनि जो हल नामुमकिन थी पवंदो आहे, पर आहिस्ते आहिस्ते उहे मुंझियल जेके मसइला आहिनि उहे हल थी वेंदा आहिनि। आमतौर ते हिन क़िस्म जे नाविलनि जी जेका पुॼाणी ख़ुशहरीअ वारे माहौल में थींदी आहे। ड्रामाई नाविल हिन क़िस्म जे नाविलनि में न प्लाट जे चौधारी किरदारनि खे पाबंद कयो वेंदो आहे ऐं न ई वरी प्लाट ते ज़ोर ॾिनो वेंदो आहे। माना हिन जो जेको को मतिलबु पाबंदी न हूंदी आहे हिन में कंहिं क़िस्म जी। उन खां बाद अमल, किरदार ऐं सीरत में तब्दीली आंदी वेंदी आहे। अहिड़नि नाविलनि में ज़ाहिर ऐं बातिन खे हिकु करे ॾेखारियो वेंदो आहे। सभिनी तब्दीलियुनि लाइ जेका दाख़िली सबब ज़रूरु मौजूदु हूंदा आहिनि, जेको मतिलबु जेके बि थींदियूं आहिनि, किरदार थींदा आहिनि, सीरत जेका हूंदी आहे, जेको अमल हूंदो आहे, उहो पढ़ंदड़ खे महसूसु थींदो आहे। किरदार ऐं अमल में विछोटी ॾेखारणी न हूंदी आहे। अहिड़नि नाविलनि में इख़्तिताम बि ईअं ई थींदो आहे जो उहो वाक़ियात जो नतीजो न हूंदो आहे, पर सीरत संवारे पेश कयो वेंदो आहे। सियासी नाविल सियासी जो मक़सदु आहे त सियासत जे हिसाब सां जेके रोज़मर्रा जी जेके तारीख़ में थींदियूं आहियूं आहिनि, त सियासी कहाणियूं बि हिन क़िस्म जे नाविल नोयत जा नाविल थींदा आहिनि, जेके हिन क़िस्म जे नाविल या कहाणियुनि में सियासी मौज़ूअ खे खणी वाक़िअनि जो तानी पेटो आणियो वेंदो आहे, जंहिंमें ख़ासि करे असांजे मतिलबु हिन में
जेको अमर जलील साहब आहे उहो हिनमहिल बि लिखंदो आहे, जंहिंजो ख़ासि नाविल जेको लिखियल नेठ गूंगी ॻाल्हायो। ॿियो गुलाम नबी मुगल साहब जो ओड़ा सियासी नोयत जा नाविल जदीद दौर में आहिनि। जासूसी नाविल, जासूसी लफ़्ज़ मां ख़बर पइजी थी वञे त कंहिंजी शइ जी जासूसी करणु, जेके अॻ में पुराणे वक़्त में माण्हू घणो जासूसी जा जेकी जासूसी करण जा शौक़ीन हूंदा हुआ या जासूस थियण जा शौक़ीन हूंदा हुआ, या उन्हनि में हिकिड़ो जज़्बो मौजूदु हूंदो, उहे अहिड़नि क़िस्मनि जा ई पढ़ंदा हुआ। जंहिंमें अॼुकल्ह अंग्रेज़ी मूवियुनि में बि घणो ईंदो आहे, सिंधी मूवियुनि में बि ईंदो आहे, उर्दू में बि ईंदो आहे, केतिरनि मूवियुनि में बि ईंदो आहे। त हिन नाविल जेके हूंदा आहिनि, बुनियादु जेको आहे सरहेब वालपोल 1941 खां 1884 जो जेको हिसाब हो, उन में मतिलबु माना हिन जासूसी नाविल जो बुनियादु विधो। उहो जासूसी जेको नाविल जी था ॻाल्हि कनि, उहो सिंधीअ त न, पर जासूसी बुनियादु जेको आहे नाविल जो उहो विधो। हिननि नाविलनि में फरेब, क़त्ल, जेका हिकिड़ी हूंदी आहे राज़, मतिलबु केतिरा ई मौज़ू वधीक हूंदा आहिनि। जासूसी नाविलनि जी तरक़ी जेका तेज़ीअ सां थी, पढ़ंदड़नि जो हल्को वधियो। जेके माण्हू को ख़ासि करे शौक़ीन हूंदा, अंग्रेज़नि जे दौर 1843 खां 47 ईस्वी में सिंधी जासूसी नाविल पंहिंजे अरूज ते पहुतल हो। मास्तर हासूमल, मास्तर मनोहर, नारायण दास विशनदास, नारायण दास बसरमल, नानक राम ऐं ॿिया केतिरा ई जेके बि नाला आहिनि उन्हनि जा अहम आहिनि, जेके नाविल में घणो करे किरदारनि ऐं जासूसनि में माना जेके बि आहिनि उन्हनि खे कंदा। मुख़्तलिफ़ उन्हनि जा ब्लैक जासूस दुआरनि में अरसैन लोपेन, राइमर क्यू डाकू ऐं ॿिया केतिरा ई वग़ैरह हुआ। उर्दू ॿोलीअ में बि मतिलबु हिकिड़ो थोरो जासूसी नाविल जो थोरो इहो था वठूं जाइज़ो। उर्दू ॿोली में बि इब्न सफ़ीअ जो जासूसी दुनिया, इमरान सीरीज़ मक़बूल आहे, जासूसी उन्हनि ते नाविलनि ते ॿधल हो। रिसालनि में बि ईंदा आहिनि, ईअं करे केतिरनि में थींदा आहिनि, ख़ासि करे उर्दू अदब में घणा बि हूंदा आहिनि। नफ़्सियाती नाविल, अहिड़ा नाविल जिन में मुआशरे जी सही तस्वीर कशी थियल हुजे, मतिलबु जेको असांजो जेको समाज में जेको हिकिड़ो रवैयो आहे, बिहेवियर आहे, उन हिसाब सां हूंदो आहे। किरदारनि खे मिसाली करे पेश कर, संदन सीरत खे उजागर कयो वियो हुजे। अहिड़नि नाविलनि में हुस्न, मुहबत जो ज़िक्र, बुख ऐं बेरोज़गारी जो अहवाल पियो अचे थो। मतिलबु हिन में हर क़िस्म जो आहे जेको समाजी तौर ते हुजे, उन तौर जी जेका नफ़्सियात हुजे, उन हिसाब सां तारीख़ी हालात, वाक़े ते लिखियल माण्हुनि जी सोच ऐं उमीद तहत मंज़र निगारी कंदो आहे। रोमानवी नाविल, रोमान लफ़्ज़ रोमांस मां निकितल आहे। अंग्रेज़ीअ में रोमांस जी लफ़्ज़ी माना उहे कहाणी, किसो या दास्तान, पोइ छो न उहे ख़याली छो न हुजे, तसवुर जेको थियल हुजे, कीअं बि कंहिं मतिलबु कंहिं तसवुर करे लिखियो हुजे इन ॻाल्हि खे, उन हिसाब सां। सिंधीअ में रोमानवी लफ़्ज़ जी माना थींदी इश्किया या मुहबत वारो। रोमानवी नाविल इश्किया कहाणी ते ॿधल हूंदो आहे, जंहिंमें रोमानवी डायलॉग थींदा आहिनि, पस मंज़र हावी हूंदो आहे, जंहिंजो मतिलबु तारिक आलिम अबड़े, तारीख़ थोरो ग़लति लिखियल आहे, 1958 खां जेको उन्हनि जी साईं जी ज़िंदगी 2011 में साईं जो मतिलबु जेको लिखियल आहे, रहिजी वियल मंज़र जेको हिकिड़ो बहितरीन नाविल रोमानवी नाविल आहे। किरदारी नाविल, किरदार जे हिसाब सां, जंहिंजो किरदारी नाविल में किसे जे भेट में किरदारनि ते वधीक तवजो ॾिनो वेंदो आहे, ऐं को बि किरदार ॿिए किरदार या पिछाड़ीअ ताईं नाविल जी फिज़ा ते छायल रहंदो आहे। नाविल जा ॿिया किरदार ऐं वाक़िआ हिन किरदार खे वधीक चिटो करण में मददगार साबित थींदा आहिनि। हिन क़िस्म जे नाविलनि में जेतोणीकि हिकु किरदार ॿिए सां मतिलबु तालुक़ या लाॻापो रखे थो, पर उन हूंदे बि पंहिंजूं ख़ुसूसियतूं न बदिलाईंदो आहे। अहिड़नि नाविलनि जो प्लॉट बि ढिलो थींदो आहे, छाकाणि त उन जो असरु किरदारनि ते न पवंदो आहे, ऐं कनि नाविलनि में मुरकिब किरदार थींदा आहिनि, मतिलबु गॾियल। मिर्ज़ा कलीस बेग जो नाविल कामिल इंसान हिकु किरदारी नाविल आहे। साईं मिर्ज़ा कलीस बेग जा जेके नाविल आहिनि, जेके उन्हनि जी जेका आत्म कहानी आहे, उन जे बारे में साईं जी जेका तहक़ीक़ थियल आहे, उन जे बारे में घणा SPCS ऐं CSS में बि सुवाल
तारीख़ी नाविल माज़ी या उन दौर जे हालातनि वाक़िअनि खे सेहड़े सिलसिलेवार इंसानी जज़्बनि ऐं एहसासनि जी पोशाक में ढके कंहिं नाविल में अहिड़ी तरह कहाणी पेश कयो वञे जो ईअं महसूस थिए त ॼण पढ़ंदड़ पाण उते मौजूदु हो। तारीख़ी खे असां मतिलबु के नाविल अहिड़ा हूंदा आहिनि जिन खे असां पढ़ंदे पढ़ंदे पंहिंजो उनखे उते महसूस कंदा आहियूं त असां ॼण उते मौजूदु आहियूं, असांजे अॻियां इहे किरदार थी रहिया आहिनि, मंज़र थी रहिया आहिनि, अमल उहे थी रहिया आहिनि। अहिड़नि नाविलनि में ज़रूरी आहे त किरदारनि जा नाला तारीख़ी हुजनि पर वक़्तु जॻहूं ऐं वाक़ियात बि हक़ीक़ी हुजनि। तारीख़ी नाविल खे उन हिसाब सां कॾहिं कॾहिं अफ़सानियत खां अलॻि सम्झियो वेंदो आहे, छो जो जेको तारीख़ आहे अफ़सानो त फिक्शन मतिलबु हिकिड़ी बिना कंहिं हुनजे तव्हां लिखी सघो था ऑथेंटिक जे। अफ़सानो मतिलबु जेको हूंदो आहे त मतिलबु तव्हां उहो कहिड़ो बि हुजे, पर तारीख़ी जेको नाविल हूंदो आहे उहो हक़ीक़ी हुजे, उन में वाक़ियो बि हक़ीक़ी हुजे, उहा जॻह बि हक़ीक़ी हुजे। अंग्रेज़ी अदब में सर वाल्टर स्कॉट ख़ासि तौर ते तारीख़ी नाविलनि जे करे सुञातो वेंदो आहे। संदसि किताब टाइलिस्मैन सलेबी लड़ाइयुनि में गाज़ी सलाहुद्दीन जे किरदार ते ॿधलु आहे। चार्लिस डिकेंस जो ॿिनि शहरनि जी ॻाल्हि अ टेल ऑफ टू सिटीज़ शाहकार तारीख़ी नाविल आहे। उर्दू में नसीम हजाज़ी जा नाविल तारीख़ी आहिनि। सिंधीअ में नाविलनि में मोहम्मद उस्मान रेपलाई, ख़ासि करे इन्हनि जा बि साईं जा बि CSS PCS में सुवाल ज़रूरु ईंदा मोहम्मद उस्मान रेपलाई जो, जी सुञाणप पिणु तारीख़ी नाविलनि सां आहे। सां गॾु नाविल गुरबख्शाणीअ जो नाविल नूरजहान, अली बाबा जो मोहन जो दड़ो सां गॾु नाविल पास्ट पेपर में बि अची चुको आहे। इन खां बाद अली बाबा जो मोहन जो दड़ो ऐं साईं आगा सलीम जो और सिराज जो पड़ाॾो सोई सॾु आगा सलीम जो हमें इहे जेके सभु हेठियां तारीख़ी नाविल आहिनि न, इहे CSS PMS में अची चुका आहे, PCS में मिली ऐं हर टेस्ट में ईंदा आहिनि सिंधी अदब में। इख़लाक़ी नाविल ही असलाही नाविल थींदा आहिनि। हिन क़िस्म जे नाविलनि में नाविल निगार किरदारनि ज़रिए इख़लाक़ जो प्रचार कंदो आहे। बद इख़लाक़ीअ खे निंदो वेंदो आहे, मतिलबु उन खे ख़राबु सम्झियो वेंदो आहे, उन खे तनक़ीद कई वेंदी आहे। सिंधी अदब में मिर्ज़ा कलीच बि इख़लाक़ी नाविल लिखिया आहिनि। हे जेके हवाला कढियासीं साईं किताब आहे 4 मकाला, जेको नाविल अफ़सानो ऐं ॿिनि कुझु 4 मकाला मतिलबु हिकु बहितरीनु किताब आहे अफ़साने खे सम्झण लाइ, नाविल खे सम्झण लाइ। ऐं उन खां बाद सिंधी अदबी बोर्ड ऑनलाइन लाइब्रेरी तां बि आर्टिकल खयो वियो आहे।